मन्नै आप तै कितनी बै कह रखी है कि नू फोन ना करो कर बार बार में, कोई के सोचेगा? नैना, नैना, देख ले, सुणती हो तो। मैंने खुद ही रोटी बणा दी है, मैं घेर में जाऊं, बाबू आ तो घाल के दे दिए। माणस कम तै कम जवाब तो दे दे। मैं समझूं थारी बातां नै। देख लो, इब वा कितने रुक्के मारण लाग रही, मन्नै बाहर बुलावै है। खामखाई किसे नै बेरा लाग गया ना फोन है, तो दिक्कत हो जाओगी। नैना! फोन देख रहा हूँ मैं तेरे हाथ में। तेरा दिमाग चल रहा है के? पर्स दे उरे। इसमें घाल्या ना तन्नै? दे। तेरा दिमाग चल रहा है के? मेरा पर्स क्यों ले गेर तू? के बेरा के सामान हो मेरे पर्स में? तेरे सामान तै मन्नै कोई लेणा देणा कोनी। मन्नै वो फोन चाहिए जिसपे तू बात करण लाग रही थी अर मन्नै देखते के साथ तन्नै इस पर्स में लुकोया है। उरे दे। मेरे पर्स कै हाथ ना लगावै, समझ गई? मैंने तेरे तै सौ बै कह रखी है कि मेरे कमरे में मत आया कर। क्यां तै ना आया कर? तेरा नाम लिख रखा है यो कमरा? ब्याह कै आ रही हूँ इस घर में, नाम ए लिख रखा है। हाँ तो देश बिना के रुक्के मार लिए, बुआ ना सुणेगी तो कमरे में भी आणा पड़ेगा। मन्नै यो ए काम ना है कि थारी आवाज सुणते भाजी आऊं, नौकर कोनी लाग रही इस घर में, बहू हूँ तेरे की तरियां। हाँ, जब मेरे की तरियां बहू है ना, तो मेरे की तरियां घर के काम भी करया कर। न्यू कोनी अक ठाली बैठ के ना फोन पर बात करे जावै। और आज इस बात का तोड़ करके रहूंगी। कई बार सुण ली मन्नै तू खुसर पुसर करती, पहले आप पे आप गुनगुनाती होगी, पर आज पकड़ी गई ना तेरी चोरी। क्यां की चोरी पकड़ी गई? जद खुद काम करणा पड़ जावै तन्नै, तो तेरे नू ए आग लाग्या करै। मन्नै तो बेरा तेरा रोज का खाड़ा हो रहा है यो। अच्छा, एक तो चोरी, ऊपर तै सीना जोरी, गलती भी आप करै, ऊंची आवाज में भी खुद बात करै मेरे तै। के बात है? क्यों, इसी के गलती कर दी मन्नै? किसकी नाड़ काट ल्याई? नाड़ काटण आली बात कोन्या, जब तन्नै नू बेरा है इस घर में लुगाइयां ती फोन अलाउड नहीं है, तो यो फोन किसनै दिया है? मेरे देवर नै दिया है। कौन सा फोन? तेरे देवर की इतनी औकात ना जो मेरे ती फोन दवा देगा। धरती में तो थारे हाथ टिके पड़े हैं, मेरे ती फोन दवाओगे? फिर तू तो घर तै लेके आई है। मेरे घर क्यां नै भी ना दवाया, मेरे तो है कित फोन है। तो ये पर्स दिखा ना मन्नै। क्यों दिखाऊं पर्स? तू यो तो दिखाओगी, ये तो मैं पूछूं थी, ये सारे कुणबे नै जाके ना बताऊंगी कि तू फोन ले रही है, अर तू बतांदी कोनी। तू चाहे पूरे गांव में रुक्का मार दे, मैं तो भी ना बताऊं। बस। के ना बतावै? मतलब ले रही है ना? माए! रुक जा, मैं बताऊं। के बोल दिया मन्नै? पहले इसनै लगाऊं ठिकाणै। कित मर रही थी, बता है? घेर में जा रही थी, इतना किस घेर में का टाइम दे रहा, क्या हो रहा है? कौन रोटी खावांगे? ओहो, लाग रही होगी बहू काम करने। हाँ, वा तेरी है ना बहू सै, बणा दिए होंगे पलोथड़े उननै। इतना क्यों छो मारै सै? तन्नै न्यू बेरा सामण का टाइम है, थोड़े बहुत बहू है मंदिर में भी चली जा है, टाइम लाग जाए थोड़ी तो सी। तन्नै नू बेरा सै ना, मन्नै टाइम पर रोटी चाहिए, लेकिन ना, थमनै थाळ की जुबान सै ना, वा राखणी अपणी। इतने छो में क्यों आ रहे सो? मन्नै बेरा है, आपनै टाइम पर रोटी ना मिले तो न्यू जी दुखी होवै सै आपका। बीपी मेरा बधै कोन्या, तू बधावै सै। जै तन्नै मेरी चिंता हो ना, पहले रोटी घाल के दे, फिर ना तेरे फैशन पूरे हो सारे जित घाल रोटी तो। ठीक सै, शांति राख, घलवाऊं हूँ रोटी। शांति कोन्या, मन्नै कई बार कह राखी तेरे तै, टाइम पर कर लिया कर। और मन्नै बेरा जी जाग बैठे है तू, ये गाल बजाए जा उठै बैठी और आ जांदी होगी एक आधी उठै। किसी बात करै है? किसी बात करै है? लंगार बांध रखे, उनका काम कोन्या होता घेर में? ओ जाणू हूँ तेरा ताली कितना करै है लंगार का, जा घाल दे टूक। बूझूं सूं, बणा दी हरी ना रोटी? हाँ, बणा दी, तन्नै घाल दिए पलोथड़े, उननै सेक दिए। ए ससुराल, सारा कुणबा एक सा हो रहा। तावली घाल लिया। माँ। हाँ, ए रीना। कित जा रही थी? आए घेर में जा रही थी। अरे तन्नै कही थी, मैं कहा जी ये घेर में। माँ, मन्नै तेरा रुक्का ना सुण्या। अच्छा छोड़, रोटी बणा दी के? रोटी तो बणा दी थी, तू मेरी तो बात सुण ले जो मैं कहणा चाहूँ। हाँ बोले। वो नैना ना फोन ले रही है। किसी बात करै, फोन कित था उधर? माँ, मन्नै खुद देख्या, अपणी आंखें तै देख्या कि कमरे में गई थी, एकदम तो मन्नै देखते के साथ लाल पीली होगी, डर के मारे फोन लको दिया पर्स के में। ठीक सै, मैं बूझूं सूं। नैना, ए नैना, बाहर आ लिकड़ के एक बार। हाँ, बस। पर झूठ बोल लगी। आए नैना, तू फोन कित तै ले रही सै? माँ, मेरे धोरै फोन कित तै होता, इसे नै भरे होंगे ना कान, या तो है इसी, मन्नै तो देख के राजी कोन्या। कान भरण आली कौन सी बात है? अपणी इन आंख्यां गेल्या देख्या है, अर मेरी आंख्यां नै ना ठीक देखणा होवै है, समझ में आई? आंधी कोनी होई तो मैं। कसर बस या रह रही है कि तेरी आंख फूट जावै तो ये अच्छा हो जा, जबकि मैं ना ही दिखता तन्नै, तो क्यों पाछै लाग्या करै बेबे? बेटा, किसी बात करण लाग रही सै? तेरे तै बड्डी सै। माँ बड्डी है, बड्डी होण के लखण तो करै कम तै कम, रोज का काम हो रहा है। के बात होगी? फोन ले रही है या और लको रही है, मानती ए कोनी। माँ, इसका पर्स मंगवाया ना, पर्स में लकोया था। रीना, तेरा भी वहम हो रहा है। रखी कर। ले। कुछ ना। देख ले। फोन बता, फोन किस पे है? न्यू कह री सै, छोटी बहू फोन ले रही सै। अरे इधर फोन कितना हो था? ईब काढ़ आई होगी, झूठ कोन बोलदी, मन्ने अपणी आंख्यां तै देख्या था। रीना, तू भी बावली होली दिखे सै। दिमाग खराब हो लिया तेरा। इस पे फोन हुआ, किया दे नहीं दिया। खामखां इसके गैल पड़ रहे सारे। घर में कोई चीज और बेरा ना पाटै। मेरी माँ, एक बात था, आज जै तै किमे देख्या है, जिद्दे तो जिक्रा करया है, नहीं आज तक पहली कोनी गई। अर बेरा तो या बावली सै, बाबू, या नाटण लाग री मेरे पे कोन्या। बाबू, आज तै पहले भी मन्ने कई बार ऐसा महसूस होया, जणू या किसे तै बात करे कमरे में, अर जब देख्या तो कमरे में देवर भी ना पाया। फिर मेरे न्यू होगी, माँ तेरा धोखा लग गया होगा, तेरा धोखा लग गया होगा। पर आज मेरे पक्की जचगी, या फोन पर बात करे किसे ना किसे। आज भी धोखा ही लग गया होगा। सही कहूँ माँ, इसका धोखा ही लग गया। ऐसे काम तू करती होगी, जबान संभाल के बोल। देख बोड़िया, जिद या तेरी जिठानी कहने लाग रही है कि या फोन ले रही है और फोन पर बात करती भी देखी है, तो तू वो फोन दे दे किधर दिया था ना? जेठ जी, मेरे तो लिया करे, पर राह सर की लिया करे, इतनी भी नहीं। मैं फोन कित तै ल्याऊं थी, तो मैं तो सोच लो कम से कम। हाँ, तो या ही बात तो पूछूं थी मैं, कित तै ल्याई है, किसने दिया है? तेरे जैसी लुगाई ना धरती पे बोझ होया करे। बस बोड़िया, चुप हो जा कर, ये बात होगी सुनते सुनते। ये अपनी नाक लाग रही, कोई इस पर तो छाटन दाव जाओ या। तो बाबू, मैं भी तो गलत ना कहती। गलत ना कहती। तू सारी सच्ची होगी। मेरा पता तो फोन हुआ तो। बाबू, मेरी बात सुनो एक बार। देख, आज तै पहला इसने कदे जिक्रा कर लिया हो, इसके बारे में कुछ बोल्या हो, तो इसकी कमी भी लग है। लेकिन आज ये बात कही है तो थोड़ा सोचण विचारण कर। बात कही है, तू भी तो सोच ले। जी अगली ने पर्स दिखा दिया, कमरे की कहण लाग री, तलाशी ले लो। और क्या कहो, जी लोगे भी इसका? तो कमरे की तलाशी लिए कोनी है। तो ले आता तुम इतने बहन हो। घणा रांड का गुलाम मन्ना बने, अपने काम तै काम रख ले। बैठे बैठे ही भावां बड्डे। न्यू बता, इसका के बैर है, इसका गल्ला है या झूठा इल्जाम लगाओगी? रहन दो ताऊ जी, मेरी ये सुहाण कोनी इस घर में। देगा परस। भाई, रोटी घाल दे अपने बाबू की। सारी हाण के काम पाओगे करना। 70 बार कह रखी, अपने दिमाग ने ठिकाने ला लियो सारे। बाबू गलत रास्ते पे चल रही है या। तू घणी मत ना बोले मका। छोरे ने भी धोखा देने लग रही है। कोई बात कोनी है फिर, असलियत का तो बेरा पाटेगा एक दिन, कितने एक दिन छुपाओगी? ताऊ जी रहने दो, इब तक तो माँ बापू की शर्म कर रही थी, नू मत भूलो। जा बेटा, भी चलो ले। जा, कर ले। कर ले अपना काम। और तू कर दे। दो काम के करने पड़ जा सै, झिकण लाग जा सै। न्यू बता, जो किमे बात हो, आंख्यां स्यामी किमे दिखे, थोड़ा महसूस हो, जिद्दे तो आदमी जिक्रा करता होगा। तन्ने न्यू बेरा होगा ना, इस घर में तेरे बाबू के स्यामी आज ताई मैं ना बोली सूं। अर या क्यूकर बोलण लाग रही सै? बात स्यामी बोलण की कोनी। अर घणी सिर पे ना चढ़ावे। लुगाई सिर पे खेलानी इतनी अच्छी बात ना होती। ठीक सै। पंचायत ने कर दोगे खत्म के? चल। मीठा भी दी। बेटे, बोले। अरे इस कराई ना उधर को स्टैंड का नट दाऊं टाइट कर दिए। ये बाप कित जाओ हो, रोटी तो खा लेंदे। रोटी तो आके खाऊंगा मैं। मैं न्यू कहूँ थी, तन्ने ही भरोसा कोनी के मेरे पे? मैं झूठ कोन कहूँ थी, सारा कुणबा मेरे सिर पे आया है, किसी ने मेरी बात पे विश्वास ए कोनी। एक बात बताऊं, चोर का इतना दाऊं सर बेरा ना पाट जा ना, इतना उसके ऊपर कोई यकीन कोन करे। और वो इस घर में कहानी बन रही है। बाबू है ना, जिद्दे का दर्द नहीं सर पर चढ़ जाए, बता छोटनी थी, नू क्यों कहो हो? इब देख्या कोनी, मैं तो बतेरा बोलने की कोशिश करूँ था। तो नू तो उसकी चोरी स्यामी आवे ही कोनी। हैं, मेरा देवर है, वो तड़के काम पर लिकड़ जा है, साबत दिन कमरे में पड़ी रहवे है। माँ के बे घेर में, किते बाबू गेला बैठक में बैठी रहवे है, मैं अपने कमरे में बैठी रहूं। इब तो मेरे स्यामी वा बात भी करेगी ना, जब भी वा नू कहोगी छाती ठोक के ना, अक बता लिए किसने बताओगी, कौन भरोसा करेगा? तने एक कहावत सुनोड़ी है, 100 दिन चोर के एक दिन शाह का। भी न 20 दिन छुपा सका है, इससे ज्यादा कुछ नहीं है, अपने आप बेरा लाग जाएगा। और माँ अर बाबू का जो आंख्यां पट्टी बंध रही है ना, अपने आप खुल जाएगी। उदन बूझ लूंगा मैं सारी बात। अक उस दिन बतावा थे ना, जित्तो तो हमने जमा नहीं यकीन करया। तो घर का तो नाश होने लग रहा है। वो मेरे देवर का के खोट सै, आंख बंद करके इस पर विश्वास करने लग रहा है। जो चीज या मांगे है, जो चीज मुंह तै काढ दे है, वा चीज ल्या के इसने देन लग रहा है, वा इसने धोखा देन लग रही है। के बेरा किस तै बात करे है? अरे धोखा ना के जिक्रा करे है, दुनिया का दस्तूर ये बन रहा है। धोखा ते काम चल रहा है लोगां का, सच्चाई तो बोले कोन सकदे और ना बता सकदे। कि आज बहू नू कह देंदी नी मैं ले रही हूँ फोन, तो इसका धड़ाके नहीं लाग रहा, वो फोन भी खुसदा। हाँ, तो जद तो इसने बताई कोनी। अरे एक बात बता, कल ने बेरा लागेगा, कोई कहानी ऊंच नीच होगी, हैं? आजकल ये इतने कांड होने लाग रहे हैं, के बेरा किसने मन माना कोई, मेरे तो कंधियाने भी नू हुआ है भीतर में, इस तरह की कहानी पागी, कल ने पां ठागी अड़ते हैं, चली गई, किसी की खाने में कुछ रला मिला के दे दिया, जिसने फोन दे रखा वो घरां बुला लिया, इस तरह का अजीब अजीब ख्याल आवे दिमाग में। तू ज्यादा ना सोचा कर, इनकी सोच का चक्कर में और इनकी सच्चाई सामने ल्याण का चक्कर में खुद बदनाम हो जाएगी, तेरे ऊपर खामखा का जूत बाजेगा, अर फेर ओड़े थारे घर ने फोन जागा, फेर माँ अर बाबू बूझेंगे। मैं इस घर की बहू हूँ और मेरे कुछ फर्ज हैं, बस वे पूरे करण लाग रही थी। मैं नहीं चाहती काल नै इस घर की तबाही होवे, कोई ऊंच नीच होवे, लोगां नै कहण का मौका मिले, बस इस बात के डर तै। और मैं न्यू सोचूं थी कि किमे भी हालात खराब हो रहे हैं तो वे सुधर जा। टेम आण पे अपने आप हालात सुधर जाएंगे, लेकिन स्याणी एक बात कहूँ हूँ, तू सच बोलण लाग रही है, लेकिन मन्नै विश्वास है, यो घर क्यां नै विश्वास नहीं है, तेरे सिर पै भूंड बांडा होगी, तन्नै बदनाम कर सके हैं अक या इस बहू नै आड़े तै कढवाणा चाहवै है। बता, दे जाएगी सफाई तू? मैं क्यों कढवाऊंगी बता, मेरा के आगे का खावै है या, हैं? तो बाबू कहवै कोन्या था के, तू बड़ी सोच समझ के बोल लिया कर, फलाण कर लिया कर, नहीं तो इस तरह की बातें कौन करे रे? तो एक तरफे बोलना सीधे। बहू तो मैं भी होंगी इस घर की, मेरी तो कोई भी मेर कोन लेंदा, मैं काम ना करती के इनकी सेवा ना करती, मैं कित कमी छोड़ू हूँ? मैं तो बेटा हूँ उनका, एक बार बोलने की कोशिश करी, जिद्दे दाब लिया, बहू का गुलाम हो रहा है तू, फलाण हो रहा है, बता इब के करूँ? इब तेरे हाथ में फोन तो होंदा ना, फिर तो गद्दड़ देणी कह दूं रे। इब अपणे धोरै फोन भी कोनी, अगली ने बैग ल्या के पकड़ा दिया, उसमें भी कोनी पाया। तो न्यू आंख्यां देखी माखी मेरे पर तो कोनी खाई जावै, मैं क्यूकर कानां नै बंद करके राखूंगी? या उल्टी चालेगी तो? या खाणी पड़ेगी, चालेगी ना तो अगला धणी भुगतेगा और माँ बाप भुगतेंगे। न्यारे बारणे, न्यारे घर, ठीक सै, इब्बे सीर में रहां हां, कोई दिक्कत कोनी है। दो भाई हां, कद कल नै न्यारे भी होवांगे। ससुरे तो मेरे कहवाओगे, देवर भी मेरा ए कहवाओगा, या दुराणी भी मेरी ए कहवाओगी कल नै। जब किमे घटी बधी होगी ना, न्यू कहोगे अक उनके माँ बाबू, इसके भाई था, इसके भाई की बहू थी, अपणे ऊपर किमे बात कोनी आऊंगी। रीना, तू घणी लांबी सोचै है, इतनी लांबी कोई कोनी सोचता। अजीत की बहू चली गई, नाम तो साबत कुणबा का आ रहा है ना? हाँ तो आ रहा है ना, देख कितनी बदनामी हो रही है, लिकड़न जोगे भी कोनी रहे। गलती किसने करी? अजीत की बहू ने। और अजीत की बहू ना तो माँ बाहर लिकड़ सकती, ना बाबू माणसां में बैठ सकता, कितनी नीची तो फिर हो रही है उनकी। ये भी इलाज सै किमे? बता के इलाज है, या तेरे धोरै कोई सबूत हो? जा कर ले काम है, मैं एक बार दवाई ल्याणी है थोड़ी, दाना में सड़क आनी है फिर। तावळा आ जाइए, रोटी भी ना खाई है। कोई बात कोनी है, आपे आ जाऊंगा मैं। सारा दिन टंटेबाजी भी नहीं बात की। एक रे सुणै है के? ऐसा कर, रोटी राटी लिया, थक गया मैं घणी। जा। हाँ, हाँ, बस थमने तो अपनी ही दिखे है। रोटी मंगवा ली, न्यू कोन पूछो के सारे दिन घर ने इकल्ली रहवै है, किमे बात तो नहीं हुई, उदास तो नहीं है। मेरे मन की भी पूछ लिया करो कदे। तेरे मन की पूछूं सारा दिन, सवेरे जाऊं जिब भी, सांझ नै जाऊं जिब भी, तेरा तो मुंह ही चढ़े रहेगा सारा दिन। नू ना पूछते थम, तेरा मुंह क्यों चढ़ रहा है? किसी ने कुछ कही तो नहीं? पूछी आज तई मेरे से? मुंह जो एक आधे दिन चढ़े जिब तो पूछा भी, रोज ही चढ़े पावा तेरा तो। के बात होगी बता? तो थारे घर क्यां नै समझा दिया करो, तेरी भाभी का रोज का खाड़ा हो रहा है। ईब के कर दिया घर क्यां नै, रोज की रोज का खाड़ा हो रहा है। एक बात बताओ, थमने मेरे पर विश्वास है ना? अरे इसमें विश्वास की कौन सी बात होगी? बात बता के है खुल के। पहले नू बताओ, विश्वास है या ना? हाँ सै विश्वास, बता तो दे, बात भी होई होगी किमे। थारी भाभी माँ बाबू ने सिखाती रहवे, के गलत राह चाल रही है। इसके धोरे फोन है, बताओ, मेरे धोरे कित तै फोन आओगा? ये फोन की तो भाभी पहले भी कहो थी मेरे ते। हाँ, हाँ, भाभी की ए सुनी है, मेरी तो आज तई सुनी है ना थमने। पर है के कोई फोन तेरे पे? कौन दवा था मेरे ते? माँ बाबू तो है कोनी मेरे, एक भाई भाई है, उसते ही पूछ लो जाकर ने। मेरी बात पर तो किसी ने विश्वास है कोनी। अरे मन्ने तेरी बात पर विश्वास है, वो तो कहो थी मेरे ते एक दिन, फिर इब के बात हुई आज? आज भी इतनी लड़ाई हुई घर में, आस पड़ोस आले भी देखण लागे, रुक्के मार मार कहवे थी कि इसका करैक्टर खराब है। क्यों, मेरा करैक्टर खराब है? करैक्टर खराब? हाँ, नू बोली, इसका किसी और गेल चक्कर है। बताओ, किस गेल चक्कर होता? इब्बे तो अपने ब्याह ने एक साल भी ना होया, रोज लड़ाई राखे थारी भाभी। इस वजह ते मैं तो ढंग से रेवड़ पैर के भी ना रहती, और जब मैं ढंग से रह लागी तो या मन्ने जीने ना देवे। इसते बढ़िया तो मैं अपने घर ने चली जाऊं, कम से कम सुख की रोटी तो खा लूंगी, किसी की सुननी तो ना पड़ेगी। बावली बात क्यों करा है? घर जाके पूरे पटेंगे। अर कोई बात ना, जै इसी बात है तो मैं कहूँ, मैं करड़ी करूँगा भाभी ने। उरे बाबू और माँ के कोई भी नहीं था? नू तो बाबू ने अर माँ ने घणी ए धमकाई थी, पर किसी की सुनती तो कोनी। कोई ना, तू चिंता ना लेवा, इब सुनेगी वा ढंग सर। बस तेरे में कोई खोट ना होना चाहिए। अगर कोई सी बात है तो मन्ने इब्बे बता दे। ना, एक बात बताओ, तमने मैं इसी लागू के? कोई अरे ना। करैक्टर पर उंगली उठा दी। इस घर में तो मेरे पे किसी ने भरोसा कोना। जिसका ब्याह यारी, वो ही जब या बात कहवै, तो मेरा कोई फायदा कोनी इस घर में रहण का। मैंने के कहा, तू चिंता नहीं करा। अर ले, रोटी तो मैं बाद में खाऊंगा, पहले इसी बात का तोड़ करूँ। मैं करूँ बाबू तै बात, अर उसनै बड़ले नै बुलाऊंगा, वो मेरे पै सारा दिन रोब जमाए रहवै। मन्नै बता, या चार रोटियां की पूर्ति क्यूकर कर देगी? कहूँ थी टाइम पै आ जाइए। घणी टैं टैं नहीं करया कर। टैं टैं आली कौन सी बात सै फिर? इब सांझ नै खावैगा, 4 बजे हैं इब्बे, एक आधी चाह गेल ले ले रोटी। एक बताऊं, इब काल चीनी का कट्टा कोनी लेंदे हां, ले हैं अर गद्दनी न्यू आंगो भरे हर दूं। तो फिक्की चाह मन्नै तो को अच्छी लागै ना, वो ही डाला पड़ रहा है। वैसे खुद नै मीठी पीणी तो औरां नै भी। के बात भाई? हाँ नेताजी, बैठो। न्यू बता, उरै तै लिकड़ के चले जावां, किते किराए पर रह लां, इस ढूंढ में थम बसोगे के? अरे के बात होगी? बात का कोन्या बेरा, सारा बेरा तन्नै। अरे इसतै पूछ ले। इसतै पूछ ले? हाँ। बोलै क्यूकर है? न्यू ए बोलना पड़ेगा भाभी फिर इब तै। के लागै के तेरी या? इब तो कुछ भी नहीं लगती। क्यों? पहले तो बहुत कुछ लागै थी। अरे फिर तेरे न्यू बता दे। क्यों सिर हो रही है भाभी इसके? मन्नै के कही है? कुछ नहीं कही? ना। बुलाऊं उसनै भी? तो वो फोन आला जिक्र था तड़के, हो लिया खत्म वो। उसके करैक्टर पर उंगली उठाना छोड़ दे, बता रहा मैं तेरे ते। तो देख भाई, ओ भाई मेरी बात सुन ले, ना तो हम उसका करैक्टर पर ठांदे उंगली, ना उसकी हालत पर, मेरी बात सुन। बिना ठाए वा ना तो रोवै थी, बिना ठाए ना वा मेरे ते कुछ कहवै थी। अरे तेरा ससुरा रिमोट का आदमी तू। रिमोट का आदमी मैं नहीं, तू है। ओ भाई, क्यों पड़न की कुत्ती जो म्हारै में पड़न ला रहा है? हमें किसे करैक्टर करूक्टर पै उंगली ठांदे नै? चाहे तड़कै 70 खसम बना लियो। जबान संभाल के बात कर, अपनी जबान काबू में रख ले, के कहण लग रहा है? अरे तेरे तै बड्डे रे हम, तू म्हारे सर पर चढ़न लाग रहा बिना किमी कही। अरे एक बात बता, तेरे तै हम नेक में बड्डे होंगे, तू सर पर चढ़न लाग रहा, सीधा बोल तू तड़ाक है। नेक में बड्डे बड्डे, नाम नाम के हो, आगी समझ? अर छोटे नै समझ के चल्या करा, न्यू करैक्टर पर उंगली ठाया करते सीधा। तो छोटे ये देख ले बिजनेस का। फोन देखे था, छोटे नै समझा भी दिए ना बड्डे, ठीक सै, गलत राह पे चल रहे हो ना। मैं तो आज तक फोन नहीं देखा। तू तो तड़के लिकड़ जा है, दिन में तो मैं रहूं तो संडे भी होगा और मैं संडे की छुट्टी भी होंदी होगी। ओ भाई, किमे कर लियो, चल म्हारे लेखा, मन्नै टेंशन तेरे ती। बंधवा लिया होगा झंडा बढ़िया, इब तो नाम ऊपर हो गया तेरा। मन्नै तो गलत कोनी कही थी, इब यो ना, गलत भी ना कही। अरे इब के कहे तारे सो, के बात होगी? तो मैं बता रे माँ। होगी थी बात तड़के खत्म, इब उसने सिखा कर भेज दिया यो। सिखा के क्यों भेजा? जो बनी उसके गेल बताया उसने। तो माँ ने बता रही। माँ। चुप हो जा। बात हद ते पार हो रही है, ये अपने बड्डे होने का फायदा ठा रहे हैं, इन्हें समझा दे। ओ भाई, म्हारे लेखा चाड़ो गाड़े ना अच्छे तो ये हाँ। किमी कौन कवा? बोलो रे। बैठ जा। बड़ा सुसरा है। तेरी लुगाई के अच्छे तो बताना रही, वो तेरे तो फोन फंस की फिर की जाएगा तू। अरे फोन में अभी तो दिखे ना कितने। आपे दिख जाएगा एक अरे केसरे दे के के लुपार को ना पड़े थारी। ओए कौन जली ठा रहा बाबू है? इसा कर, माँ, हम ही चले जावां फिर उरे ते। कित जागा? इसी के पर पड़ी पड़गी भाई, घर से जागा तू। अरे ये सीधा करैक्टर पर उंगली उठा रहे उसकी। वो इनका समझा तो दी, कह तो दी, तू भी इनका सिर पर चढ़ गया कर। ये इतनी बता नहीं बात ने, इतनी लंबी बात ना थी, जो बना दी तुमने। आगे जब आप इसी कोई बात मन्नै सुनने मिलेगी नहीं, मेरे ते बुरा कोई ना बोले। ओ भाई, म्हारे ऊपर खार करने की जरूरत कोना, ठीक सै, चल अपनी संभाल ले जा। देख के तमाशे दिखा रहे हैं। बड़े होने का इतना फायदा ना ठावै। दबाव में ना रखा, बता रहा तेरे ते। जो बड़ा बापू खड़ा है, हाँ। तेरा दो मारूं, थोड़ा तू पड़ा पड़ा नमस्ते। तू मार के देख फिर। हैं? डट क्या के? यो देख ले, बाहर के खा डट जा, देख ले, कहीं झाड़ का बगाऊंगा मैं, मान ले, डट जा, डट जा, कोई बात कोनी। अब्बू, फिर इनकी किमे गलती नहीं है के? तो इनसे कह तो दी, इनकी जबान दी उनने। ये तो मान नहीं रहे। अरे मान क्या कर रहे? ना तो लक्षण कटवाओगा तो भी अंदर है। भाई गलती होगी, कह दिया। और आज सब अच्छा जे उसकी जबान मुंह पे आ गई तेरे, मैं बता दूंगा। ठीक सै, मन्ने हाँ, क्या बात मैं ना, अबे यार, के मेरे सुसरे सारे रांडा गुलाम हो रहे। तूने समझा नहीं सकती छोरे ने? किस किस ने समझा लूं? सारे एक से हो रहे सै, बावन भूत है। वो तो बात किम्मे कोनी माँ, वा भूतनी भीतर बैठी ना, बैठ बजची। आंडे साथ रो के दिखा दिया, ले, यो बन गया उसका चौकीदार। खड़ा रहेगा शमशान भूमि का। हाँ, चौकीदार सारे हो, तू कौन सा घाट सै? मन्ने तो किम्मे कोनी कही बाबू। हाँ, कही तन्ने। अरे वा बालक सै, टाइम लाग्या करे घर में रहती आना। डट जाओ, थोड़ा सा सब्र कर लो। फिर के कही है? होली रामायण खत्म है, वो दवाई ले आ सकना। ले आया, चाय की घूंट बनाई थी। या तो पी के चार से चले जा, गिरवाया इनने दवाई ने। हाँ, 70 जने ने इसके ऊपर को टांग फेर ली, ये पी लूंगा मैं, मार के मना दाऊं तो चली जाए। तो और घलवा दे। और बना ले हूँ मैं। फूक दे साली ने, कोनी पीनी मन्ने तो। कोनी पीनी, नखरे ना लिए जांदे। तेरे तै कई बार कह ली सै ना के समझा दे, जब मैं समझाण पा गया ना, साले सारे खड़े नाचोगे उरे। ठीक सै। ठीक सै। डट जाया कर, तू भी ना डटता, क्यूकर भी तो डट। थारी आवाज सुन के आया हूँ मैं। शांति रख। शांति रख ले। चाय पीओगा के? देखा भाई, कितना परसेंट हो लिया फोन। आधे घंटे में 20 परसेंट होया है। चल, अरे नैना, लिया ना हेलमेट। ले, लो, सुनो ले, के? हाँ। एक बार आपका फोन दे दो। फोन? के करेगी? भाई धोरे फोन करूंगी, और क्या करूंगी? अरे पहले कह देंदी, टाइम हो लिया मेरा। ले तू कर ले, चल फिर। 10 मिनट बाद चले जाइए। चल कोई ना, कर ले तू, बाहर हूँ मैं, ठीक सै? ठीक। बात करके। नाश्ता कर ले, तेरे मन्ने घाल राख्या। ठीक सै। हेलो। हेलो। भाई नमस्ते। नमस्ते। ठीक है नैना? के ठीक हूँ भाई, मेरे तो जी ना बन रही है जमा। तू क्यों? बता। के बात होगी? ना भाई, फोन पर ना बताऊं, जब तू याड़ै आ जाओगा ना, जदे बताऊंगी सारी बात। नैना, मेरी बात सुन, मेरी ड्यूटी इस टाइम चल रही है रात दिन की। हाँ। तो मन्ने फोन पे ही बता दे, किमे कोई दिक्कत है के? कोई ना भाई, तू अपनी ड्यूटी कर, तन्ने क्यां नै बाण दिखे थी? माँ बाबू होते तो तन्ने कह भी देवे, हांड्या रे बेबे कन, इब तो कोई कहणिया ए कोनी। ये कैसी बात कर रही है तू? आज तै पहले किमे कोई दिक्कत आण दी है तेरे ते? ना ही बात आण दूं। तो मन्ने एक बार बता तो दे, क्या दिक्कत है? सब ठीक तो है ना वहाँ? भाई, सारी बात फोन पे ना होया करे। अच्छा, तू बता, कद आऊं फिर? बोल। कद्दे भी आ जा भाई, तेरी बाहण सूं, जद तेरा मिलण का जी करे। तेरी तबीयत तो ठीक है? तबीयत पाणी तो सारी ठीक है भाई। और तेरी सासू, तेरा सुसरा, सब ठीक है? सब ठीक है भाई। तो किमे परोणे ने कुछ कही के? ना, ना। हैं? उनने किमे ना कही। जद घर में सुख शांति ना हो ना, तो भाई ठीक हो के भी ना ठीक होया करे। नैना, एक तो मन्ने तेरी बात ही नहीं समझ आ रही। ऊं तो कहवै तू ठीक है, और कई बार मन्ने इसा लगे जणो तू बहुत दुख पा रही है। नैना, कोई दिक्कत है, तू मन्ने बता दे। भाई, जै तन्ने अपनी बाहण का इतना ही दुख समझ में आवे ना, तो अपनी बाहण धोरै आ। चल ठीक है, मैं टाइम से काढ के आऊंगा। ठीक है भाई, आ जाइए। ठीक। यार, छोरी तंग हो रही है, बात तो नहीं लग रहा। यार, परिवार तो ठीक है, मन्ने तो कोई ऐसी बात लगती कोनी, वहाँ जाना ही पड़ेगा। चलो। वा घेर आली मोटर खराब होगी और इसका भी बेरा ना के आग लग रही है। तो माँ, तू क्यों दुखी हो रही की गेला? तेरे बेटा तै कही थी मन्ने, वो न्यू कह था मैं ले जाऊंगा सांझ ने मिस्त्री कै ने। ए, मिस्त्री के ले जाए पाछे घणे रुपये लाग जाएंगे, मन्ने लागे से इसका यो सेल सा खराब हो रहा से। तो फिर यो खराब हो रहा तो वे ल्या कर ला देंगे, इतना तो करे देंगे वे। हाँ। मैं न्यू कहूँ थी माँ, इब तू खुद देख ले, मैं बोलती फिर तुमने भूंडी लागण लाग जाऊँ। सारा काम कर आई, घेर का भी कर लिया, घर का भी कर लिया, मैं नहा धो भी ली। वा नैना ना इतनी कमरे में बैठी है, ना तो किसे काम का हाथ लवाया, ना घेर में मेरी गेल्यां चाली, पट दे ही जवाब दे दिया, मेरे पै कोनी होवे, करना है तो कर ले, ना तो टाल मार। ए बेटी, तू ना की गेल्यां खैया लगाया कर, करेगी कर लेगी, ना करेगी ना सही। माँ, न्यू काम थोड़ी चाल्या करे, ये बहू तो वा भी है इस घर की, हैं? हक की बात आवे जब तो वा न्यू कह देगी, मेरे ते नहीं कह देगी, मैं भी बहू हूँ, तेरे बराबर की सूं, पर मेरे बराबर का काम तो ना करती वा। जब वा सुनती है कोनी तो तू ना क्यों खामखाई ऊपरा तली करे से? तो न्यू कहा कर, अपनी लिहाज रखेगी ना तो रखवा लेगी। तमने सर पे बिठा रखी है माँ, कहंदी तो तू भी कोनी उसने किमे। जब कल ने वा सारे कुणबे का मुंह काला करवाओगी ना, जब बेरा लाग जाएगा तमने कौन ठीक था और कौन गलत। बात काम की थी, ये तू चली गई मुंह काले पे। कित्ते की बात ने कित्ते क्यों फंसाया करे? जो काम से ना, वो कर लिया करे। फालतू बातां में दिमाग ना चलाया कर अपना। के ना करती माँ मैं, सारे काम तो करूँ हूँ। मेरे काम तो तू मन्ने याद दिवान लाग रही है, उसके भी किमे काम सै अक ना है इस घर में? यो ना मैं आप कह दूंगी, तू घणी चिंता ना ठाया करे। क्यों कह देगी माँ तू? तन्ने सब किमे करया कराया पाण लाग रहा, घर का होया चाहे घेर का होया, आपे तन्ने बैठी सुहाओगी वा। जब मैं नू करे, काम कर, तू काम बांट दे म्हारे। किसी बात करण लाग रही सै? तन्नै तो कै साल हो लिए आती जाती नै, सारे काम का बेरा है। वा नादान सै, उसनै इतना ज्ञान कोन्या। हाँ, तो मक्का सीखेगी, नादान सै तो घर के नै घरां राखणी थी ना, ब्याह थोड़ी करणा चाहिए था उसका। कोई ना, मैं कह दूंगी। कहे कहे जा माँ, कंदी कुंदी किम्मे कोनी तू उसनै। ई ढाल कर देगी, जणू तो या घर मां ते सारे काम करण लागी थी, अर फेर भी बड्डी बहू की जिम्मेवारी तो होवै ए सै। के हो गया, क्यों ठा रही है इसनै? वा घेर आली मोटर खराब होगी अर या भी ठीक ना करवाई सै। फिर ये रिंग ते ठीक कोन्या करवा लिया इसनै? करवाओ जितने ठीक उन्नै अपनी लड़ाई ते फुर्सत मिलती हो। बालक कोड में कर ल्यावैं, तन्नै बेरा सै, प्रमोद नै तो अपनी ड्यूटी तै फुर्सत ना, तड़कै लिकड़ै सै, शाम नै आके बड़ै है। अर वो प्रदीप सै, उन्नै खेत का काम रह्या रहै है, एक आधा काम तू भी कर दिया करे। हाँ, तो मेरा मुंह फूक दे, मैं करा ल्याऊंगा इसनै। तो इब करवा ल्या, तो डंगर ते साए रह जाएंगे। ले। अर पहले तो दिखा लिए कि जो कंडेंसर है, जल रहा हो बस इसका। कंडेंसर क्या न पाओ था, कई दिन हो गए इसनै, ना तो थम इसकी संभाल करो, मींह बूंद आण लाग रही, इस पर किमे ढक नहीं दो। ढकण नै के, आड़ै छाह में धर रखा था। छाह में धरी रह, थारे नखरे ना लिए ना। काम तो के करे सै, सुखी कर ले सै। देख क्यूकर छिटम छिट हो रहे हैं। न्यू नहीं एक पाइप ही ल्या के नै इसकै ला देवां। हैं, पर करै कौन काम? इस घर में ना सारे कामचोर हो रहे हैं, आप आपकी गलती कोन्या। कामचोर तै कई काम कोन चालै, जे को काम करण आला हो ना, उसकी करण भी तो कोन दे अगले। क्यों, कौन रोकै है? एक तो वा मोटर खराब हो रही है, माँ हो रही होगी गेल्यां जफ्फम जफ्फा, अर एक या इसकी ल्या के नै पाइप ला द्यो, सारे के छींट लागे पायां पे। बाबू तै कही थी पीस्यां की, नो ले इब्बे कोनी पड़े, अर भाई साहब टोक्या, वो तो सीधा घेटी बुड़का बण भाज्या। बोल इबे, कित तै ल्याऊं रुपये मैं? सही है, थारे तो छोड़े सूत आ जा है, अक नी करया तो पड़्या रहण द्यो। मेरा तो यो भी सूत कोनी आंदी, मन्नै तो काम करणे पड़े हैं, हैं? इस घर में एक बहू है, दूसरी तो सर पर बिठाण ती ल्या राखी है, काम खातर एक ल्या राखी है। तू बहू सै अर मैं छोरा, मैं काम कोन करदा खेत में? तो बस तू खेत का करे जाइए, मैं इस घर का करे जाऊंगी। रे कति सीरी की ढाल, नौकरां की ढाल राख राखे हैं हम तो, म्हारी कोई औकात सै अक ना है इस घर में। एक बात बताऊं, घणा तेज मैं भी कोनी अर ना घणी स्याणी तू। मीठी बिजली तन्नै बणना कोनी आंदा, तू गदड़ देने अगला मुंह पै कह दे है। हाँ, तू नू कोनी मेरे पे आंख्यां देखी माखी खाया जाया करदी। हाँ, तो बस तो फिर। ऐसी बात हो, अपने गदड़ दे ही कही जाया करे मुंह पे। इब नू बता, तड़के बाट देख देख के ना मन्नै घर का सारा काम कर दिया। काम घर का छोड़ के गई, मखा ले घेर का कर आऊंगी, इतना उठ के किमे न किमे कर देगी। पर कड़ै कर देगी, घेर में तो उल्टी भी आ ली, नहा धो भी ली, क्यां का हाथ कोन लाया, कमरा में तो नहीं लिकड़ी वा बडमा। एक बात बताऊं, तन्नै तरीका कोनी, अर वो तरीका तन्नै मैं बताऊंगा ही। जिस तरीका तै मन्नै काम छोड़ रखे नू है, नू तो या पड़ी पाइप वाली। मैं भी कोन ल्याऊं किसे पै तै ले दे के नै, इनके पां भीजेंगे ना, अपने आप ले आऊंगे। नू खेत आला काम पड़्या अधूरा, पीसे आऊंगे उस दिन मिस्त्री लाग जाएगा। नू ही तू कर लिया कर, जितना काम तेरे बणे ना उतना कर लिया कर, बाकी छोड़ दे सासू का ना। सूत कोनी आंदी छोड़े। तेरी माँ जब नू कह दे है, "रीना ए, यो काम करिए, रीना ए, यो काम रह गया, या सब्जी बना ले, ये रोटी बना ले, डांगरां नै देख्या, धार काढ ल्या।" मन्नै तो गाऊ काम बताए राखे हैं। एक बात बता, जब मन्नै छोड़ दिया काम करणा, तो तेरी माँ तो मेरे सर पै आओगी, किसे पल भी ना बसण देते मन्नै। इस बोली मिठास लिया, इसे इसे बोल बोल अगला गोबर जल जा। बता कुण मानेगा तेरी? फंड करणे शुरू कर दे, अपने आप माँ ठिकाणा पा जाएगी। इब ये एक्टिंग क्लास तो मेरे घर के किते लवाई कोन्या मेरी, अक मैं एक्टिंग करके ना दिखा दूं। आवे तो कोनी मन्नै ये फंड करणे। मेरी चेली बन जा, मैं बनाण लाग रहा रे। एक बात बताऊं, पहला तेरे की तरियां नूए कह देंदा मुंह पे, फलानी चीज ल्याणी है तो ल्याणी है, पीसे ल्याओ, किते तै करो, नहीं मैं मेरे यार दोस्तां को ले दे के कर लेंदा वो काम है। वहां सोच लिया फिर, वहां इनके जो हालात चल रहे हैं, इनकी जो बोलगत है, इस हिसाब से इस काम करने का कोई फायदा कोनी। क्यों? तड़का दगा सीरी बन जाएगा तो। तो ठीक सै, मैं तो चाल लूंगी तेरी पैड़ा पे, पर कल नै ये तन्नै नू कहवेंगे, तेरी बहू काम का हाथ नहीं लांदी, उल्टी बोले है, हैं? साबत साबत दिन कमरे में तो नहीं लिकड़दी, फिर तू देख लिए के जवाब देवेगा। मैं अपने आप जवाब दे लूंगा, लेकिन काम वे मैं करिए जो थोड़े अच्छे लागे, बाहर आला भी सोचे, यो काम तो यार हम भी कर लेंदे, वो काम छोड़ दिए। ठीक सै। हाँ। समझ गई मैं। अच्छा, काट जैसे ले अपना। तेरे जैसा खसम सब नै मिलना चाहिए। या बात तो ठीक सै, थमनै बेरा है, मैं ना थारे ती बाड़े में आके बात करूं, घर नै तो मैं बात भी ना कर सकती। हाँ, पर बैठी तो है, 24 घंटे मेरे सिर पर मंडाए जावे, कद सी या फोन करे अर मैं इसनै पकड़ूं। मैं क्यां नै मौका देऊं थी, इससे डबल चंदे फालतू हैं। दिमाग कोन्या उसमें, इतना दिमाग तो मेरे में है। सही है। हैं? घरां नहीं तो इब घेर में। Our new कहती मैं तो फोन ना ले रही, के है यो? फोन है यो। तो चल घरां, बता घरक्यां ने, फोन ले रही हूँ मैं। मेरे तै दूर रह के बात कर। अर मेरा के दिमाग चल रहा है जो मैं घर ना जाके बताऊंगी मेरे धोरै फोन है? फिर क्यों धोखा देण लाग रही है सबने? एक बार न्यू और बता दे, दिया किसने है यो फोन? देख नैना, जब मेरे देवर ने दे रख्या है ना, तो मैं घरक्यां ने किसे ने भी कोनी बताऊं। तू आराम तै राख, कोई दिक्कत आली बात कोनी। मन्ने बेरा है, घर के ऐतराज करे हैं अक बहुआं धोरै फोन नहीं होणा चाहिए, पर मैं तेरा साथ दूंगी, मैं किसे ने कोनी बताऊं। पर जै दे रख्या होगा किसे और ने, तो मैं छोड़ूं नहीं तन्ने। बोल ली, इब चुप हो जा। तेरे देवर की इतनी औकात ना जो मेरे ती फोन दवा देवे। मेरे यार ने दे राखे, बोल के कर लेगी। तेरे शर्म ना आती? ब्याह थ्याई हो कै नै अर तू न्यू कह यार ने दे रख्या है, हैं? तेरे पे कितना भरोसा करे वो, तेरे खातर सारे कुणबे तै लड़ लिया था, अर तू न्यू कह मेरे यार ने दे रख्या है। तो फिर उसका तो काम है, अब तो अपना फर्ज निभावेगा और मैं अपना निभाण लाग रही हूँ। कौन सा धोखा दे के ना फर्ज निभावे तू? धोखा ना है, देख, जो मन्ने पसंद है उसने तो मैं कदे छोड़ ना सकती, न्यू ए बात करूंगी। तो फिर इसकी गेल्या क्यों ब्याह करया तन्ने, जब तेरा यो पसंद ए नहीं था? अर बेरा है मेरा पसंद बेशक ना हो, पर मेरे घरक्यां की पसंद था, तो मन्ने करना पड़ा। तो मैं वही बात कहूँ ना, सबका अपना एक अतीत हो है, उस चीज ने खत्म करके ना एक बढ़िया जिंदगी जी ले। धोखे में मत राखे सारे कुणबे ने। मेरे तै दे फोन। मन्ने मजबूर मत करे कि मैं तेरे ऊपर हाथ ठाऊं। बड्डी है, बड्डी के कायदे तै रह। तू मेरे पर हाथ ठा देगी, हैं? और तू न्यूए खड़ी रह जाएगी फिर? छोड़ूं कोन्या तन्ने मैं, सबकै आगे बताऊंगी तेरी सच्चाई अक तू फोन ले रही है। कौन विश्वास करेगा तेरी इस बात पे कि मेरे धोरै फोन है? ना घर के तेरी सुणते अर ना गाम राम आले तेरी सुणते, तन्ने तो पागल समझे है। इसे बात का फायदा ठा रही ना तू। वो देख ऊपर बैठा नीली छतरी आला, उसकी लाठी में आवाज ना होती, पर वा जब पड़े है ना, तो आच्छे आच्छे सीधे हो जा हैं। ज्यां तै कहूँ, चाल कै नै घरक्यां के स्यामी, अपनी गलती मान ले। क्यों मान लूं गलती? मन्ने कोई गुनाह ना करया। अर रही बात लीली छतरी आले की, इसा ए भगवान तेरा है, इसा ए मेरा है। हाँ, तो गलत करण आले ने वो गलत ए सजा देवे है। मैं गलत कोनी, मेरे ऊपर आले ने बेरा है, अर इस चीज का बेरा ना एक दिन घरक्यां ने भी लाग जाएगा अक मैं ठीक थी अपनी जगह पे, तू गलत सै, तेरे में कमी है। कमी मेरे में नहीं, कमी तो थारे में है। तू तो समझती ना, तन्ने तो समझना चाहिए मेरे ती। तू भी एक औरत है और मैं भी। हाँ, तो ज्यां तै तन्ने समझाऊं, जो लोग तेरे पे आंख बंद करके विश्वास करे ना, उनका विश्वास मत तोड़े, भरोसा करे तेरे पे। मन्ने तो कोई जानता ए कोनी, इसी चीज का तू फायदा ठा रही है। पर देखिए, एक दिन तेरी सच्चाई ना सबकै स्यामी आओगी, मैं ल्या के ना रहूंगी। तेरे पे जो होवे कर ले। मन्ने आज ताईं तो किसे का फायदा ठाया ही ना है। जब फायदा ही ठाऊं ना, कद की इस घर तै चली जाती, किते ना थारा घर बसाऊं अर। बहुत हो ली बेइज्जती बर्दाश्त करते करते, या नू ना माने, इसका तो किमे राह घाट घालना ही पड़ेगा। सोच नैना के करना है। आ गई है? हाँ माँ। किमे करके भी आई सै? माँ, तन्ने के लागे, मैं उड़े बैठ के आ गई? किमे ना करके आई? ए मैं न्यू ना कहती अक तू किमे करके ना आई। तन्ने कितनी हाण होगी घेर में गई ने, इतनी बार में काम निमट्या करे के? तेरी खूब बाट देख के ना मन्ने रीना ए भेजनी पड़ी थी। तो? और वा बतावे थी किमे काम ना हो रहा, सारा न्यू पड़्या सै। माँ, एक काम तो था कोनी जो करके सट देणी सी आ जाऊं, सारा काम करके आई हूँ। और ना विश्वास तो जाके देख ले। इन हाथां ने थोड़े तावड़े तावड़े चला लिया करे, न्यू काम ना चले। सही है माँ, थमने तो रीना की बात भरोसा है, उसे एक सुणो, मेरी तो कोई सुणता ही ना, चाहे मैं काम करूं चाहे ना करूं। बात काम की कोन्या, एक तो अपने काम ने सट दे कर करा के ना घर ने आवे, अर एक उस काम का हाथ लगाए बैठी रहे, तड़के तै सांझ ताईं। माँ, छाननी कर आई, भैंसां नवा आई, और के चाहिए? और जो आलतू फालतू घास था वो भी पाड़ आई उनके उड़े तै। और बारिश आना हो रही है, कदे मौसम बदले है, लाकड़ी भी तोड़ के धर आई, कितना काम कर आई। ठीक सै, जा कर ले काम, बिना मतलब के काम तै इधर करवा लो। पता किसने कही थी तेरे तै घास पाड़न की, डिग ले बे, आड़े खड़ी रहेगी। तो माँ सफाई तो करूँ थी। करे थी या सफाया। ले, वो सब्जी खराब होगी जो बांधी थी, काढ ले इसमें तै। बाहर खा लो रोटी। अब बाहर ही खाई और फिर के खांदा बिना सब्जी के? अर के सिर जुड़ा बैठी है, के बात होगी? सिर में दर्द हो रहा है के? सिर में दर्द हो रहा है, बुखार भी हो रहा है मेरे तो गेल। चल फिर खड़ी हो, दवाई लाऊंगा, दवा। मन्ने ना जाणी, इब तो मेरा भाई ए दुआ लेगा मन्ने दवाई। मन्ने कर दिया मेरे भाई धोरै फोन। भाई दुआ लेगा? हाँ, तो और के करूं, मर जांगी न्यू तो मैं, मेरे पे ना सुणी जाती किसे की। अरे इब क्या हो गया यार? काम करते करते भी, एक बात बताओ, मैं इस घर का काम ना करती, घेर का ना करती हो, माँ बाबू की सेवा ना करती हो, थारे तै टाइम पर रोटी ना मिलती हो? सब कुछ मिला है, किस नै के कही है? 2 दिन भी नहीं होए शांति नै, फिर वही खाड़ा। के बात हो रही है, मन्ने बता। या थारी भाभी है ना, थारा नाश करवा के छोड़ेगी। इब फिर भाभी नै कुछ किमे कह दिया के? मेरे तै तो अगली कुछ कहंदी ए कोन्या। माँ कै ला देवै आंगली, माँ मेरे सर पे चढ़ जावे है। बता, नू कहै काम कोनी करती, और कौन करे काम? इतना समझाने के बाद भी इनकी समझ में नहीं आया। इब तो आर पार की खेलनी पड़ेगी, बासण अलग टेकने पड़ेंगे। सही है श्याणा, न्यारे हो जाएंगे तो ही ठीक सै। और चाहूँ तो मैं भी न्यू ए थी, पर मन्ने कही कोन्या, खामखां मन्ने कह दे और तू तो आते पाड़ तुआड़े करवाण लग गया। अरे मैं तेरे ते कुछ कहूँ के? मैं कहूँ तेरे ते? तो मैं इनके बारे में इतना सोचूं हूँ, ये मेरे बारे में इतना सा भी ना सोचते कि भैया राजी तरियां रह लेवेगी। तन्ने इनके बारे में कुछ नहीं सोचना है। श्याणा, थम पागल हो के? माँ बाबू हैं, इनके बारे में ना सोचूंगी तो किसके बारे में सोचूंगी? मेरे तो है नहीं माँ बाबू, थारे माँ बाबू, मेरे तो हैं। अरे ये माँ बाबू ही तो जीण देंदे, जै ये सुख सेती हमनै अलग कर दे तो रोला क्यां का मचा फिर? श्याणा, गलती माँ बाबू की कोन्या, गलती तो थारी भाभी की है। अरे किसे की भी हो, ले मैं तो करूँ बात बाबू से जाके। जै थारी भाभी तै कहो तो ठीक रहेगा। वो कर दी मोटर करवा के ठीक उसमें फिट। कदे पाणी खातर फिर दुखी होंदी हांडै। वो तो ठीक सै, मैं तो एक बात और तेरे तै कहणी भूल गई। के? इब ये शिवरात्रि का व्रत आवै था, थोड़े वे चांदी के नाग नागणी का जोड़ा ल्या दे। हाँ बाबू। होगा? हाँ भाई। के समझाया थमने उनते फिर? के हो गया ये? उसते बडले ने बुला के पूछ के हो गया, उनके नहीं किमे समझ आया। पर तो रोण लाग रहा रांडे की ढाल, किमे बतावै भी का, किमे होया सै, जिससे तो बुलाऊं। फिर वही बात हुई है जोन सी पहले हो रही थी। ये कोना बसण दे ढूंढ ने। बसण तो मैं नहीं देवा बाबू। तेरे भी पायां तळै आग बळ गई सै, तेरे तै बड्डा, थोड़ा बहुत सिला करके भी खा लिया सारा कर। काम करै वा, काम नहीं करती के वा? उसके काम नै भी नू कहवै है, के करा तो, फिर उसके कैरेक्टर पर उंगली ठाई, कद लग बर्दाश्त होगी? किधर वो? अड़े होगा प्रदीप ये रे। बर्दाश्त ते बाहर हो ली बाबू बात। बेरा ना ये तो। के कुत्ता बिल्ली आली हो रही सै दोनों। की डर हो रहा, जाणू तो इससे का न्यारा ब्याह होया हो। क्या हो गया? के बीमारी सै भाई, क्यों थमने कलह मचा रखी घर नै? यो फेर उलाहने देण लाग रहा। इसके उलाहने म्हारे कोनी पूरे हुए। देख ले बाबू, इब सुथरी ढाल नै समझा दे। इब थोड़े दिन पहले, कल फिर उसते नुई कह्या, अक के काम करा तो? हाँ भाई। तेरे तै नी वा कह ना री ना। अरे फिर के बात होगी? काम तो कही जागी, काम की भी ना कमाए। अरे काम की तो कह ले, माँ नू क्यों कहवै कुछ नहीं करती। भाई, काम है और काम के बीच में बोल्या ना करते फालतू, अपने हिसाब तै कहना भी पड़ेगा उसके हमने। कैरेक्टर पर भी उंगली ठाई तो ना, फिर भी नहीं कहे उसते। किसने ठा दी कैरेक्टर पे उंगली? उन्ने ठाई दोबारा। पूछ तो ले उन्ने एक बार बुला का। मेरे आगे ऐसी कोई बात ना आई। तो तू घर ना करे के सै, तन्ने घर ना रह लाग दी, फिर भी इन बातां को ना बेरा पाटे। बाबू, एक बात तो धरती, ना तो कोई बात, ना किमे मामला, बिना ये बात का बतंगड़ बना रखे हो। इतना बोल तो नहीं हंगा लाओ, इतना कोई काम धंधा में लगा। बिना बात का मतबल नहीं बना रहे। हैं? वो पैंट में तो लिकड़न लाग रहा तू। बिना ये बाबू, बात। देख मैं फिर तू कहते है भुंडा लगूंगा मैं। हाँ। अक नू कह दिया, नू कह दिया, बड़ा है फलाना, इब समझा दे। समझ लिए दोनों एक सार हो रहे, कोई सा कोनी समझे। बाबू, ठीक है। बाबू, एक सार की बात नहीं है, घर का काम तो भी जितना या करेगी ना, उतना ही उसने करना पड़ेगा। आखिर करा है। के करा है? इसके कहे हुए पै नू नहीं कहो कि ये कुछ नहीं करती। हाँ, भाई, इतनी तो मेर ले मन्ने, जो बहुरी ना करे सै ना काम। और कौन वो तो लेगा ना मेर? करती। कौन लेगा मेर फिर? तो फिर सारे चढ़ जो उसके सिर पर। तो इतनी मेर लिया करेगा जितनी तू लेने लाग रहा है। तू सिर पर बैठाओगा उन्हें? काम की भी ना कमा। घर में रहोगी तो काम तो करना पड़ेगा। ठीक सै बाबू, देख लिया ढंग, हम तो आज ही लिकड़ जाएंगे और अपने किराए पर रह लेंगे। ठीक है? जाएगा। तू तो चाहे नहीं है। सारे मंडली बैठ कर। हाँ, मेरी सुनो ना, और तू भी सुन ले कान खोल के। ये बड़ा बंधी बुहारी सै ना, जी थारी ठाड सै, जै इसकी सींक सींक खिंडगी, लोग थारे तमाशे बना देंगे। बाबू, तमाशा तो बन रहा है। बाबू, इनने समझाण तै तो के गया, ऊपर मरते ही समझाण लग रहा है। हाँ, इसकी तो ठीक कहूँ सूं भाई। गलत के कहूँ सूं? कोई नहीं, इब आवा उसका भाई, पता लग जाएगा। हाँ, तू पुंदड़ पड़वा के जा भाई। आज तो फिर फैसला होगा बाबू। ना इसी के नौबत आगी, तने उसका भाई भी बुला लिया, वो मर गया। उसे ना बुलाया खुद। ना, ना, अपने घर के आगे करे तो, जिब नहीं कोई घर का सुनेगा, बाहर के आवेंगे फिर। हाँ, ठीक है भाई। बाहर के चौधरी बनाओगे तो आवेंगे। बनेंगे माँ फिर, जिब घर के सारे एक कानी और एक एक कानी, फिर तो बाहर की का सहारा लेना पड़ेगा माँ। इसी तो बात कोई कोन्या। अब जो उसके तो को कुछ कहता हो, काम की तो कही भी जागी भाई। बिलोनी में तो काढ़ के मलाई खा जा, अच्छी गटड़ गटड़ दही पी जा, काम की भी ना कहो उसने। ओ भाई, अपनी ना तू शेरनी ना तेरे ऊपर रख, म्हारी नी लगदी वा कुछ। देख ले बाबू, ये भी ना समझा ले, उसके खाने पीने तक पर नजर रखा, के मतलब है इसका झांकने का, है इसके बड़े के काम। तो लड़ाई अब सुहाली बटेगी भाई, ये उलाहने मिले अगर आपस में। इब्बी भी इसकी गलती नजर नहीं आंदी, के लग रहा है कहने? और के मतलब? कर लिया सके, इसी से क्या लग रहा? फिर क्या मतलब है इसका झांकने का? तो घर में रहकर बोलने भी गयो। बाद वाला जान दे, जान दे, कोई बात को ना, सिर पर से खेलता है उसे। ठीक सै बाबू। ठीक सै बाबू। ठीक सै। अच्छा, बैठ जा अपने घर, आन दे, देखूंगा उसने भी वो कैसे बैठ लिया, इब तो बाहर जावांगे हम इस घर ते। जाओगे। हाँ, रह लियो, इसने दे दिया सारा। बेटा, थारे लक्षण ही ये सै। रे, कोई सा भी झुकण तैयार कोनी है। तो मन्ने किमे कही कोनी है। कह लो, कसर छोड़ देगा तू भी। तो फिर बाबू, कमाल की बात है क्यों है माँ? अरे तू जा। थारे ब्याह होए सै, और किसे का ब्याह होया सै? तो फिर यो रे लाला के गुलाम दोनों के दोनों। इस तो न्यारा कोई इस घर में बोलण नहीं आएगे। अरे तम रहे बोलना, वा रही तेरी बहू बोलण नहीं आ। पक्की बात है। का उधर चला तो दिए जाने। मेरा तो उधर ही देगा बाबू। देगा। जिब जानो ना, जिब इसका उधर रहेगा। अरे तू तो बड़ा सै, थोड़ी बहुत शर्म तू है कर ले। मैं तो सो उधर है। शर्म होती नहीं तो। अरे तू इतनी भारी रात हो रही, इन भगवान गोडिया तेरे कौन दे ले, जला दे दिए। हाँ, इब यो काम और कर दूं। काम। और ये झुंड ने खिंडवा दे तो, जी डट जिए फिर आराम ते। राजी राजी बोल के आज के जमाने में बहू डट जाए थोड़ा सा है। वे बखत गए। सारा सब बेच के खा रहा है इसे। इसे बेशरम तो देखे फिर इन तले तले। सब कह के ठाट कर आखिर फिर वो मेरे सुसरे। दुख तो यो ऐसा खाते पीते का जूत बाज रहा सै। अरे किसे नंगड़ हो उसके तो जूत बाजता भी अच्छा लगे। सारी चीज आगे ताके मिलने लागी, फिर क्या दे मेरे सुसरे उधर। इन्हें तो क्या मैं बहू की मेरा घणी आने लगी, काम की भी ना कहो उसने। हाँ, तो इन्ने के परचे होए सै, इन्ने के बहुआई सै, और तू एक बाप मेरा सुसरा रंडा हाल है सारा। ठीक सै। फोन करे, रिश्तेदार आज हमारे घर में फैसले करेंगे। कुछ कोनी सुसरा ने, जुकर अंजन नहीं बोल जिया करे है, और धुम्मा दिया करे है, नो थूक बिलो है, कुछ नहीं। तो इसा तो कुछ मैंने कहा भी कोनी, जितने बढ़ा चढ़ा के ने ये बतान लग रहे हैं। किमे तो तन्ने पक्का कहा होगा, इसी तो बात नहीं है, बाकी ठीक सै, इनती जितना कहा जाएगा ना उतने सही है। काम धंधे की ना मैंने माँ तै कही थी, उस तै कोनी कही। मैं घेर में के मैं काम चली गई, तन्नू बेरा है, घेर में वा भी जा रही थी, काम करण ती नहीं, फोन पर बात करे थी उड़ै, मैंने खुद देखी अपनी आंख्यां तै, और बात करदी भी सुनी। ये ले, और तन्ने घर ना आके बताई दी? ना, ना, घर ना आके मैंने कुछ कोनी कही किसे तै भी, तेरी कसम, तन्ने खुद ने नहीं कही थी मेरे तै। अब तन्ने फालतू बकवास करनी है कोनी, अगली खुद चैलेंज दे मने, नू कह तेरी बात पर कोई विश्वास करे कोनी। फिर यो क्यों उछालण लाग रहा था? करेक्टर पे मीठे, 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 मार कर मरवान दो थप्पड़ है, या जो किमे बोल रहा है ना, या और अटक जाएगी जबान इसकी। उसने कान भरे पाऊंगे इसके आंदे के साथ। क्यूकरे ना क्यूकरे, उसने सच्चाई का बेरा लग गया, वा फिर किसे का आगे बताओगी? इससे पहले तू अपनी चाल खेल ले। उसने कुछ ऐसा खेल इससे ना रचा है, ता मेरे तो एक बात समझ कोनी आण रही, के तो यू उसकी बात मानना है, अरे के वो सुसरा फोन वाला उसकी गेल गेल पड़ रहा है, इतनी तो या और की परी भी कोनी। उन्हें खुद कही है मेरे तै, ना, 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 ना बोली, यार है मेरा, अर जा बता दिए किस तै बताओगी। अच्छा, कोई बात कोनी, फिर उजड़न दे साला का, आपे नीची नाड़ हो जाएगी। तो तेरे भाई का उजड़ेगा, और मैंने तो नू भी कही थी, मखा ना, ब्याह तै पहले सबका अपना एक पास्ट होया, तू छोड़कर अपनी जिंदगी जी लेना, तेरे पर भरोसा करन लाग रहा। नू कह, मेरे घर क्या ना पसंद करायो, मेरा तो पसंद सही कोनी। यू भाई था ना जितने सारी बात मान्या करता, यो जमाई बनन नो रहा है, ठीक है। तो फिर ये उंगली तो मेरे ऊपर उठन लाग रही है ना बार तो बार। तू क्यों बोला है? तू क्यों देखा? आंख मीच लिया कर अपनी। फोड़ लियूं आंख्यां ना मैं। हाँ, कबूतर बन जा। से बात करन लाग रहे हो, कबूतर बनने भी कसर रह रही है। अरे मैंने जिक्रा भी ना करया घर आके ने, मैंने बेरा था, मेरी बात का कोई भरोसा ना करे। यो खेल इसा ने खेला है ना, ना, नहीं। खुद का खेल, खुद खिलाड़ी और खुद हारणी है, तू क्यों चिंता करे है? ठीक है, आ गई मेरे तेरी बात समझ में। हाँ। मैं आज के बाद ना चाहे किस्से तै बात कर दियो, चाहे मेरे सामने बैठ के बात कर दियो, मैं इसने टोकूं ही नहीं गी। ठीक सै? साळ्यां की ना दिन में होली बळण दे चाहे, कोई मतलब नहीं है मन्ने, जिद म्हारे है ही नहीं। ठीक सै, कोनी कहूँ मैं किमे भी। इनका फालतू मुंह ना लगिए, आपे देख लूंगा फिर मैं। नैना। भाई नमस्ते। नमस्ते। ठीक है भाई? हाँ ठीक है, तू बता, ठीक है ना? जमा ठीक हूँ भाई। कित जा रहे घर के सारे, के दिख नहीं रहे हैं? सारे भीतर हैं भाई। इतने? तू ठीक तो है ना? ठीक है, इब तो मेरा भाई आ गया, जब मैं ठीक हूँ, पर पहला ठीक ना थी भाई। मैंने बताई तो थी सारी बात, तो मैं इतनी बुरी माटी कर रखी है ना मेरी। अच्छा। टाइम पर रोटी भी खाण ना पाती मैं तो। तू रोवै ना, मैं आ गया हूँ ना, एक एक नै बूझूंगा किसनै के दिक्कत है। तू मेरे ते एक बार बता तो दे, दिक्कत के, परेशानी के, वो तो बता दे। भाई, मैंने सारी बता तो दी थी फोन पे। तू चिंता ना करे, इन्हें तो एक एक नै देख लूंगा मैं, पर तेरा खोट नहीं होना चाहिए कोई भी। जे तेरा खोट मन्नै कोई पा गया तो जान ते मार दूंगा तन्नै, समझ गई? भाई, तन्नै अपनी भाण पे भरोसा ना है के, जो तू भी या बात कहवे? नहीं, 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 मन्नै पूरा भरोसा है तेरे पे। फिर? ये भी यहीं खड़ा करके रखेगी, अंदर भी ले जाएगी कोई, हैं? चाल भाई भीतर, गर्मी हो रही है घणी होगी। चल आ जा। आ जाओ जी आकाश। राम राम मौसा। राम राम। और ठीक है? बैठ जा। हाँ, मौज हो रही। तू सुना अपनी। बस ठीक ठाक मौसा जी। परिवार ठीक ठाक सारा? सब ठीक है। चलो बस। बाकी आप सुनाओ, घर में सब ठीक ठाक है? हाँ, बस ठीक ठाक हम भी। आज की ढाळ गेड़ा मारया अचाणक दन इसी? मजबूरी में आणा पड़्या मौसा। मजबूरी में? हाँ। इसी की मजबूरी होगी? सुना, नैना नै कई बार मेरे धोरै फोन करे, भाई घर नै आ जा, घर नै आ जा। नैना ने फोन करया था? वो राजी खुशी में मिलण खातर बुलाया है, कोई बात हो रही है? राजी खुशी का फोन ना था। अरे आप तो घर के बड़े हो, आपनै तो घर में पता होना चाहिए क्या होण लग रहा है। इसी तो किमे बात कोनी थी। अर तन्नै बेरा है आकाश, घर में चार बासण होंगे तो थोड़े बहुत खुड़के भी गए। इसी बुलाण आली तो कोई बात कोनी थी कि ले भाई, भाई नै बुला लिया अपणे नै। मौसा, छोटी बात हो तो मैं हूँ भी कोनी। हाँ। बात ही कुछ ज्यादा बड़ी है। नैना नै न्यू कहा है कि मेरे चरित्र पर उंगली उठाई है। चरित्र पर उंगली उठाई? हाँ। भाई, आई थी मेरे आगे भी या बात। फिर आप न्यू किस तरह का है भाई? मन्नै जबड़ कह दिए थे, वो बड़ा छोरा रै बहू। वो किते वो न्यू कहवै थी, किते फोन फान पर बात करे है यार। यो ए बात थी और तो किमे बात ना थी, मतलब वो जबड़ कह दिए थे दोनों। तो मेरे गेले फोन पर रोवै है भाई, मन्नै जीण नहीं देते, कदी कोई, कदी कोई, किमे नै किमे कहे जा सै। तो एक बात बताओ आप, घर में अगर रहे सै तो थोड़ा बहुत काम की भी कही जाएगी। और रही फोन की बात, जी घर में मन्नै अलाउड नहीं कर रख्या कि भाई कोई सा भी फोन चलाओ लेडीज। तो फिर क्या खातर फोन का वो है यो? हालांकि मन्नै इस चीज पर बड़ली बहू धमकाई है, मखा तू झूठ बोल रहा है, मखा बहू को फोन कोनी। देखो मौसा जी, आपकी सारी बात जायज है, पर मेरी बात भी सुन लो। मैं पहले तो बात इस घर में जो आया हूँ, एक भाई के नाते तो आया हूँ, पुलिस के नाते तो नहीं आया। हाँ, समझ ठीक है नी? हाँ। प्यार ते मैं बात कर रहा हूँ। लेकिन घणी दुख पा रही है वा, बहुत ज्यादा, बस मैं बर्दाश्त नहीं कर सकता। ये इस बात का हल मैं क्या करूँ? घर के बड़े आप हो, आप ही तो मन्नै बात करी है पहले। तो भाई एक काम कर, तेरी भाण नै बुला ले, हमनै भी तो बेरा पाटे उसके मन में के सै, वा आपे बता देगी उन्हें कितनी की दुखी सै। हाँ, बात सही है, दूध का दूध और पानी का पानी होना चाहिए। मैं किमे कहूंगा, तू किमे कहेगा, वा आग पाछे किमे कहेगी, उन्हें मुंह पे बुला ले ना फिर। ठीक सै, एक बार उन दोनों नै बुलाओ। हाँ, दोनों में बुला रहे उन्हें, तेरी माँ नै भी बोल ले। सुणै के? माँ नै देखिए बेटी थोड़ा है। बाकी मेरे समझ तै बाहर सै या बात कि भाई, अगर ये छोटी मोटी बात है, भाई बुलाया सै तो राजी खुशी आ, 100 बर तेरा घर सै, और बार त्योहार नै आया किसे ढाळा, म्हारै कोई इतराज कोनी, लेकिन आज मेरा भी थोड़ा जी दुख पाया सै, जी फोन करके भाई नू बुलाया सै तो। और तम फोन पे बात कर लियो है। फोन पर तो मन्नै करी बात, बस न्यू कहा, "तू आ जा, आ जा, आ जा।" मैं कहा, "चल, आके ही बात करूंगा फिर।" हाँ, ले आ, आगे पूछ ले भाई। आए नैना। के बात सै? बता, के दिक्कत सै तन्नै? भाई, बताई तो थी, मेरी जिठानी 24 घंटे पीछे लागी रहवै है, उसकी वजह तै घर में लड़ाई होवै, फिर सारे मेरे तै कहे जावै हैं। सुन ली मौसा जी? हाँ, सुन ली भाई, सारी सुन ली। फिर ये बात एक की सुनी है, दूसरी की भी सुन ले, जिद्दे तो बेरा पाटै बात का। ले पाणी पी ले। हाँ बाबू, बोलो, मैं भी आ गई। या नैना नू कहे, मेरी जिठानी मन्नै दुखी राखै है। तो बाबू, जो सी बात थी, वे सारे कुणबे के सामने ही थी। उसके बाद तो मैंने इसतै किमे कही भी कोन्या। तो या बात तो माँ बाबू नै बेरा है कि तू मेरे लिए कितनी राजी तरियां रहवै है। अर बाबू, उस दिन की बात ना है, इसने फेर मेरे ते कही है। रोज रोज कौन सुणन लाग गया? तो नैना, देख लिया भाई। तो बाबू, मन्नै इसकी गलती पे कही है, न्यू बिना गलती कोनी कुछ भी कहा मन्नै। के गलती? मैं थारे तै 70 बार नाट रहा था, इसतै कहो है मन्नै किमे भी, क्या खातर इसके गैल लाग रहे हो फिर? अच्छा, मतलब ये कितना ही गलत कदम उठाए जाओ, कितना ही गलत करती रहो, मैं बोलूं ना? क्या? इसका क्या गलत कर दिया इसने? बात करने लग रही थी किसे तै फोन के ऊपर। किस तै बात करूं? तू तो मन्नै देख के राजी ए कोन्या, वो कह दे लिकड़ जा अड़े तै। मन्नै के बेरा, तन्नै न्यू कही थी कि मेरा यार सै कोई। मन्नै कद कही तेरे तै या बात? चुप हो एक मिनट। देख लिया भाई। के कह रही रीना तू? क्या बात कही है ना? तन्नै शर्म आवै या बात कहंदे होए ना? एक बात बता, जे तेरे धोरै किसी चीज का प्रूफ ही नहीं है, तो क्यों दावा ठोकण लग रही है तू? प्रूफ है ना, प्रूफ। फोन दो आप अपना। शायद तो ले दिखा दे। चार्जिंग में लग रहा है भीतर। कितै ना प्रूफ इसके धोरै। ये रखी है, दिखावेगी। मेरा ये ढूंढ में के बढ़ रहा है? खोलना कोनी आंदा। उस दिन मैंने पूछूं थी ना, कैमरा कुमरा क्यूकर चलाया है, मैंने एक वीडियो बना रखी है, वो देखो वीडियो अब खोल के ना, और माँ बाबू तै भी दिखा। के बेरा किस पे बनवा के लाई होगी, झूठी साची। तो तू दिखेगी मैं? हाँ, देखिए फोन पे बात करने लग रही, तब तक कहो फोन कोनी। या देख। तो फिर फोन तो उनका ले रही होंगी मैं। या तो तू कहने लग रही, तू देख, सुन अपनी बात। ले भाई, अच्छी दाव देख, या ऐसा कौन सै? हैं? भाई, उस दिन इनने फोन दिया, तेरे धोरै फोन करन तई। न्यू कहने लग रही है सरेआम, घरां बात ना कर सकती मैं। यू मेरा फोन कोन्या। अल्लाह साहब, तू तो न्यू कह्या करता, अक इस पर फोन ले कोन्या। मन्नै के बेरा बाबू, मैं तो तड़के जाऊं, शाम नै बड़ूं, मन्नै के बेरा पीछे तै के कराया। तो मैं रोया करता तन्नै, अगर ही मन्नै माने इसकी। ई बोल भाई। जब तन्नै या सारी साची लागै थी, हम गलत लागै थे, अक हम सारे झूठे सैं। तुम सारे नै मैं गलत लागूं जी। इसने कोई गलत कोनी ठाड़ै, उल्लू के पट्ठे हम दोए थे वैसे। दिन रात थारा काम करो और सच्चाई पर पर्दा उखेड़ने की कोशिश करो, उन्हें बदनाम कर दी। ठीक है भाई, गलती तुम्हारे पे हो रही सै ना यार। हमने यार छोटड़ी तो लाडली लागी, सारा इसका काम आगे आगे करने लागे, जो चीज ने चाहिए वह चीज देने लागे। और जो सारी हरखू बात करे थी, घर का काम करे थी, इज्जत करे थी, हमने उसकी एक दिन भी नहीं रखी, हमेशा झूठी बनाई वा। और छोटड़ी बहू सच बोला है। फिर ना, जो हमने भरोसा करया था ना, तन्नै सारा भरोसा तोड़ दिया। नैना, यू बेइज्जती करवाने खातर बुलाया था तन्नै अपना भाई यहाँ? या मर क्यों नहीं गई तू? हैं? यू इतना अच्छा परिवार और इस परिवार में तन्नै के के लांछन लगा दिए तन्नै छोरी, हैं? जी तो मेरा न्यू करै अक तन्नै जेल के भीतर ठोक दूं। तो भाई, इसमें मेरी क्या गलती है? ब्याह करण तै पहले तन्नै भी ना पूछी मेरे ती कि तन्नै कोई और तो पसंद ना। शर्म है तन्नै कुछ? सबके सामने के बकवास कर रही तू? ये ऐसे संस्कार दिए थे तेरे पे, हैं? पूरे खानदान पर बट्टा ला दिया छोरी तन्नै। मौसा जी, इसके कारण तो मैं माफी मांगू आपसे। भाई, तू क्यों गलती मानना है? गलती माननी पड़ेगी, क्या करूं बता इसका मैं? बड़े बूढ़े गलत ना कहा करते, किसे का तो जाम जा और किसे का आ जा। थारे तो या जामी गई और म्हारै आगी, दोनों काले मुंह करवाओ है। रहना तो नाश कर दिया घर का। अरे ना। कोई बात ना भाई, मेरे ऊपर तो मेरे परिवार ने विश्वास ना करा। तू तो फिर भी इसका सगा भाई था, मेरे पर क्यूकर भरोसा होंदा था ना। पर चलो, आज तो सबकी खुल गई होंगी। तेरी जैसी नजर परिवार में सबकी होनी चाहिए। अब मैं तो न्यू चाहूँ थी अक यो घर बसा रहेगा, कल नै कोई गलत कदम उठा लेती, के बेरा किसकी गेल्या बात करे है, कोई उल्टा सीधा सिखा देवे, घर छोड़ के चली जावे, घर क्यां नै के मेरा रला के नै खवा देवे। तू तो पुलिस में है, इस तरह के केस सुनदा कोनी? ये रोज आवां केस। फिर? ऐसे ऐसे केस तो फाइल भरी पड़ी। इन चीजां का डरूं थी और जा म्हारे घर क्यां नै बताऊं थी, पर आंधे हो के नै विश्वास करे थे, आंधे हो के नै। ए बेटी, हम भी न्यू सोचे थे, बालक सै, सह सह सीख जाएगी। हमने के न्यू बेरा था अक या इसे काम में बड़ रही सै। नहीं, देखो करना के है माँ, फैसला तो तमने लेना पड़ेगा ना। तो जी ते कहा करे, आदमी जिस पर विश्वास करे है ना, आदमी उसे का विश्वास तोड़या करे। हमने हद तै ज्यादा विश्वास करया था इस पर। सही बात कहो हो। मेरी बात सुन ले मौसा, मेरी तरफ ते तो या छोरी मर गई, मैं नहीं ना अपने घर में पैर धरण दूं। ना भाई, न्यू ना करो। और देख लिया, तेरे कर्मां की सजा इसने मिलण लाग रही है। कितना माणसां के बीच में नाड़ झुकाए खड़्या, और तू इब भी वही लखण सै। अरे थोड़े बहुत शर्म हो ले तो मांग ले माफी कोए से ते। और जो इतना घणा अच्छा लग रहा है जिससे तू बात करे है, एक बार बात करके देख, और न्यू कह मैं मेरे परिवार ने छोड़कर रहना चाहूँ, रख लेगा तने? ना माँ। भाभी, मन्ने भी माफ कर दिए। इसके बहकाए में आके बहुत उल्टा सीधा कह दिया। देख लिया बेटा। भाई, वो मन्ने माफ कर दिए। लोग कह्या करे भाई, कानां सुणी राखे देखी भी झूठी हो जाया करे। और जिद आंखां तै देख ले ना आदमी ने, जिद विश्वास करना चाहिए। इब अपने सारे की पट्टी बंध रही थी, जै या बहू वीडियो नहीं बनावा तो अपनी पट्टी आज भी नहीं खुला। माँ, बाबू, मन्ने माफ कर दो, आगे इसी गलती ना करूं और ना कुछ गलत सुणन ने मिले थमने। जै या माफी दिल तै सै तो ठीक है, और जै न्यू सोचते हो कि दाब सै और लोग दिखावा तमाशा करी है, और तो बेबे कोई जरूरत ना सै। ना माँ, कोई तमाशा कोनी। मेरे तो माँ बाबू भी कोनी, थमे हो मेरे माँ बाबू और मेरे भाई। मैं कित जाऊंगी? बेटा, इज्जत बनांदे आणी ना सालों लाग जा आदमी ने, और खोंदे आणी सिर्फ 1 सेकंड लागे है। तो मेरे लाडो, इस इज्जत ने अपनी ने बचा के राखो, किमे ना धरया इनमें। ये 2 दिन के चोचले हो हैं। बापू, मेरी बात सुनो, मैं तो एक बात कहना चाहूँ। ठीक सै, गलती मानना ही थी, एहसास हो गया। इस परिवार की सदस्य है, रखनी तो ही पड़ेगी। लेकिन मैं न्यू कहूँ भाई, बार बार भारती ज्यादा वो ना करो तुम। ये वो उसने के मिलेगा बता? ये बसा रह गया, इसका रह गया। खोल इसकी गलतियां में तो पर्दा उखेड़्या, तो उसने उखेड़्या। अरे उसने मिली तो उसने मिली। उजड़ा है तो भी इसका उजड़ा है बाबू, म्हारा के उजड़ा था इसमें? बढ़िया, एक बात तो मदर थी, गांव की बात भी टोड़े बता दिया करे है। इंसान का चरित्र बता दे, उसका चाल चलन बता देगा, क्योंकि इस पैड़ा चल रहा है। कितनी चोरी छुपा लो चाहे, बेरा जरूर लगेगा सबने। तो या माँ बाप की भी गलती हो भाई, जिस ढाल हमने एक तो सिर पर बैठा ली, एक पायां की जूती समझ ली। ये सबसे बड़ी गलती तो म्हारे पर हो रही है, जो हमने दोनों बहुआं में फर्क समझा। हम तो न्यू सोचा थे, मखा ले बालक सै, रंज जाएगी घर में। हमने न्यू थोड़ी ना बेरा था कि इस लाड प्यार का गलत फायदा ठावेगी। कोई बात।